कटारा। कटारा। तो जागण चलणो ही हाकरो तक है, देरी नी करनी। भजन में देरी करे। गुड़ एक तो ब्रह्मा जी कने जान के, ब्रह्मा जी मने खावे ही खावे, बेटा तावड़ा री खावे, दिन री खावे, आधी रात री खावे। ब्रह्मा जी के नाम कांई है? गुड़ के म्हारो नाम है गुड़। ब्रह्मा जी के आगो रही, मन तो म्हारो ही करे। गुड़ जैड़ी चीज है। तो बड़े प्रेम से हंसना भी जरूरी है जिंदगी में, क्योंकि भगवान ने हंसने का, बोलने का मौका दिया है। और जिस दिन हंसोगे नहीं, बोलोगे नहीं, तो पीछे वाले बोलेंगे और क्या बोलेंगे आपको पता है। और रमेश जी जे बोलाऊं ना तो तैयार बैठा बूकिया चार चार के कणो बोलाऊं। हकीकत की बात है। बाहर जाओ। हाँ, बाहर। क्योंकि एक शमशान घाट पे लिखा था, ध्यान से सुनना बात को, एक शमशान घाट पे लिखा था कि हे मानव, हे मानव, आखिर मंजिल तेरी यही थी, लेकिन उम्र बिता दी तूने आते आते। अरे क्या मिला इस मतलबी संसार में जीकर, अरे अपनों ने जला दिया तुम्हें जाते जाते। हैं? हाँ। घर से निकले मन में कछु अरमान थे, एक तरफ था जंगल तो एक तरफ शमशान थे। राह पड़ी हड्डी, लगी ठोकर उस हड्डी के बयान थे। जरा संभल कर चल मुसाफिर, हम भी कभी इंसान थे। आदमी घरूं निकलियो चोला पालमा पैर रमे दी। एक साइड मसाण, शमशान घाट और एक साइड बन्नी बाग वालो एरियो। विचार करियो, एरियो में निकलो तो बड़े कोंटा न बाग ही चोला पाजामा फाड़ देई। शमशान में निकलियो, शमशान घाट में निकलियो, कोई तुरंत दाह संस्कार होएड़ो, फूल चुगीड़ा को आज। एक हड्डी पड़ी ढिगली साइड रे मायने। विचार करियो रे, आ हाडकी लार रह जाई और मोटो फूल है, ठोकर दीनी हाडकी ढिगली रे भेळी करी। जणे हाडकी बोली, ए भाई उमड़ घुमड़ चलने वाले, मेरी बात सुन। कि क्या? कि घर से निकले तो मन में कछु अरमान थे, एक तरफ था जंगल तो एक तरफ शमशान थे, राह पड़ी हड्डी, लगी ठोकर उस हड्डी के बयान थे। कांई बयान? कि जरा संभल कर चल मुसाफिर, हम भी कभी तेरे जैसे इंसान थे। कां जाया, कां उपज्या, कां लड़ाया लाड। अरे ना जाणे इण जीव रो कां गळेलो हाड। हाड। अरे कां गळेलो हाड, पता नहीं बात का। बात का। किण किण रा लागेला हाथ, पता नहीं जात का। जात का। हैं? किणो हाथ लागी और कठे हा निकली। क्योंकि मिनख ने दो चीज भूलणी नहीं, दो चीज खुद ने करणी पड़ी। कांई? बताओ। भजन और भोजन। भोजन। ठीक है, अपणे मारवाड़ में है कि रमेश जी तीर्थ करना है, रमेश जी रे हाथ लगावो तो अपणा तीर्थ हो जाए। कदे ही नी वे, हपने में नी वे। हपने में कोनी वे। हाँ, गंगा जी रे किनारे जान के आ री गंगली और यो हूँ जद स्नान करूँ तो पछे टूंटी वाळा पाणी में स्नान करूँ फायदो। भाड़ो भांगणियो की मतलब कोनी। नहीं। तो महात्मा लिखे, चेतावनी पद। अबे डोंगरी राज में चेतावनी पद गाऊं। चेतावनी क्यों गाऊं? आज रामायण क्यों नी गाऊं? कृष्ण लीला क्यों नी गाऊं? चेतावनी पद गावण रो कारण ओ है, दाता आपरो नाम कांई? हुकम सिंह जी। हुकम सिंह जी, रमेश जी, चेतावनी पद गाऊं के जैसे माता जी दादी सा रामचरण होया, तो ए आपरी उम्र जी ली। जी ली। आंरे लिए 1000 बर जीवन व्यर्थ। जीवन। अब आंरे लिए परले है, आंरे वास्ते लारे परले। परले है। लेकिन हे मानव, तू चेत, इण गति में आपां ने जाणो है, इण गति में आपां ने एक दिन जाणो है, पण आपे चेतो नहीं बापजी। हाँ, आजकल कठे है, आज तो उम्र घणी पड़ी है। मैं तो ये कड़ो, कवि लिखे, क्या लेके आयो बंदे, क्या लेके जाएगा, क्या लेके जाएगा, दो दिन की जिंदगी में दो दिन का मेला। क्या लेके आयो बंदे, क्या लेके जाएगा, क्या लेके जाएगा, दो दिन की जिंदगी में दो दिन का मेला। बोलो गंगा मैया की जय हो। इस जगत सराय में मुसाफिर रहना। जिनका। इस जगत सराय में मुसाफिर रहना दो दिन का। ए मुसाफिर रहना दो दिन का। अरे क्यों विरथा करे गुमान मूर्ख इस धन और जोबन का। अरे क्यों विरथा करे गुमान मूर्ख इस धन और दौलत का। कोड़ी कोड़ी माया जोड़ी संग नहीं चलेला, संग नहीं चलेला। ये दो दिन की जिंदगी में दो दिन का मेला। अरे वो कहाँ गए बलवान हाथों पर्वत तोलणिया। और इण पहला हुकुम सिंह जी भजन गावता था कि कहाँ गए बलवान हाथों धरती तोलणिया। तोलणिया। जणो आप जरा ज्ञानी कहो बापजी, धरती तोलता जणो वे ऊभा कठे रहता? उणां रे वास्ते कोई धरती दूजी थोड़ी होती। जणो संत महात्मा पाछो इणो सही सलाह करियो। कहाँ गए बलवान हाथों पर्वत तोलणिया। अरे भाई चोरी पड़ती धाक नहीं कोई सामी बोलणिया। हाँ भाई चोरी पड़ती धाक नहीं कोई सामी बोलणिया। हाँ, निर्भय डोलणिया नर गया वो अकेला, गया वो अकेला। दो दिन की जिंदगी में दो दिन का मेला। क्या लेके आयो बंदा, क्या लेके जाएगा, क्या लेके जाएगा? जिंदगी में दो दिन का मेला। जय हो, जय हो, जय हो। बोलिए दुर्गा माई की। कोई छेड़ सके ना रे माया गिणी गिणाई ने, कोई छेड़ सके ना रे माया गिणी गिणाई ने, ये माया गिणी गिणाई ने। अरे गढ़ कोटों री नींव छोड़ गया चुणी चुणाई ने भाई, गढ़ कोटों री नींव छोड़ गया चुणी चुणाई ने। महल माळिया तेरा यहीं रे जावेला, यहीं रे जावेला। दो दिन की जिंदगी में दो दिन का मेला। ये काया का है बाग, भाग बिन पाया नहीं जाता। ये काया का है बाग, भाग बिन पाया नहीं जाता। अरे शर्मा के नसीब बिना फल खाया नहीं जाता। ए भाई, शर्मा के नसीब बिना फल खाया नहीं जाता। हरि रा गुण गा रे बंदा, यही काम आएगा, यही काम आएगा। दो दिन की जिंदगी में दो दिन का मेला। सतगुरु श्री खेतेश्वर भगवान की जय हो। हरिद्वार गंगे मात की जय हो। हाँ, जय सभी बोलो, धकला थे और लार बैठा के थे ही थे हो। हैं? हाँ। गुरु महाराज कह्या करे, प्रेम से बोलो राम जी महाराज की जय हो। जिन दिन संत मिल जाए, जिन दिन सत्संग मिल जाए, वही दिन लेखे। आप सब गुरुमुखी जीव हो और सब बात को समझने वाले लोग हो। बाकी रमेश जी, हुकुम जी जिसा, हेरम में गाँव जो रुणिचा नगरी में रेल रमीड़ा लेवे, नगरी में क्या बात है कि पटड़ी होती कोनी, पण पेट पापिये गाणा पड़े। लेकिन आप सब गुरुमुखी समझदार हो। कवि लिखे, क्या लेके आयो बंदा, क्या लेके जाएगा, 2 दिन की जिंदगी, 2 दिन का मेला। एक जगह हुकुम जी दादा मैं भजन गायो, मैं क्या लेके आयो बंदा, क्या लेके जाएगा, 2 दिन की जिंदगी, 2 दिन का मेला। तार जी के सेठ लेकर आया हूँ, सुबह सेठ और गाड़ी दोनों लेकर जाऊंगा, साथ में पेमेंट और लेके जाऊंगा। मैं कहा, हाची बात है। तो केवे इस जगत सराय में मुसाफिर रहना, 2 दिन का, क्यों विरथा करे गुमान मूर्ख इस धन और जोबन। कोड़ी कोड़ी माया जोड़ी संग नहीं चलेगा। ए भाई, एक ग्रेनाइट रो भाटो लगायोड़ो मुंडो दिखे। हैं? दो किसा दिन, एक तो जन्मना, एक मरना, 2 दिन का मेला, एक माईतो रो कार्य हुजरे वो, और एक आपरी औलाद ने परणान लावे ने वो। और जिंदगी 4 दिन री, 4 दिन री जिंदगी, कोई 4 दिन री चांदनी, फेर अंधारी रात। लेकिन मेरे गुरु महाराज कहते हैं कि जिंदगी 7 दिन की, सात बार है, आठों परिवार है, और नमिये गिरे, तो आवणो जावणो, आवणो जावणो। सात बार किया, सोमवार को पैदा हुआ, मंगलवार को नाम दिराया, बुधवार को स्कूल गया, गुरुवार को शादी हुई, शुक्रवार को बच्चे हुए, शनिवार को बूढ़ा हो गया, रविवार ना भाई छुट्टी। रवाना। आई थी जिंदगी। है? क्योंकि महात्मा लोग लिखे, जिंदगी एक फिल्म स्टोरी थी, life is drama, God is director, world is stage, I am actor। आपां एक्टिंग करने वाला, बाकी अपना कने की पोदीनो नहीं है। कवि लिखे, जगत सराय, जैसे माता जी ने हरिद्वार लेन गया, बट एक दिन रो काम हो तो एक दिन रुकिया, 2 दिन रो या 2 घंटा रो काम हो, जितो काम हो जितना ही रुकिया। और रुकण वास्ते कोई हिना ना पड़े करने वास्ते धर्मशाला या कोई होटल में रुकिया या। रुकिया। एक आंगणो, उन आंगणे में 1000 जीव आवे, 1000 बैठा रहे, 1000 मौजूद है, 1000 आई, 1000 गया परा। इन आंगणे में ए सखी कई नर खेलण आया, कई नर खेल्या, कई नर खेलसी, कई नर खेल सीधा। जगत सराय संत महात्मा दृष्टांत रूपी समझावे है। रमेश जी, कोई राजा रो महल रजवाड़ो। रजवाड़ो। किलो मेहरानगढ़ जोधपुर जड़ो। किले रे धके कोई चौकीदार उबो, बापजी निकलिया महल रे धके। संत निकलिया। और संतरी उबो, संतरी ने कह्यो रे भाई, आ धर्मशाला किसकी है? संतरी देखियो, बापजी कोई चिलम उतरी दिखे। अरे बापजी, ये धर्मशाला नहीं है, ये राजमहल है। बापजी कहे, मैं कहता हूँ ये धर्मशाला ही है। अरे वही बापजी राजा जी हुण ली तो बड़ा गिर कराई। कहे, नहीं, मैं कहता हूँ धर्मशाला है। बुला तेरे राजन को। और संतरी जान के बापजी बारे महाराज आया ना अपने राजमहल ने धर्मशाला कहे। इतो कह्यो राजा रे कनुरो फुरियो भोगनो के अपने महल ने धर्मशाला। पूछ्यो, महाराज, आज मिनकी डावी की कि जीमणी, हुगन भरा होया दिखे। के क्यों आप म्हारे महल ने धर्मशाला क्यों बताओ? जड़े महाराज री नजर की भी हात आठ फोटो लागोड़ी। पूछो राजन, पहले रुको, ये फोटो किसकी है? ये सब परिवार की, ये दादा के दादा की, इधर वाले के दादा के पिता की, इधर वाले के मेरे दादा की, इधर वाले के मेरे दादा के भाई की, इधर वाले के मेरे काका की, इधर वाले के मेरे पिताजी की, इधर वाले के मेरे ताऊ जी की, इधर वाले के मेरे बड़े भाई साहब की। कहाँ गए? राजा जी के वे तो गी परा न म्हारी फोटो लागोड़ी है, तो भाई एक दिन लैन में थारी फोटो लागी। हंसा निकल गया काय से, खाली पड़ी रही तस्वीर। ये धर्मशाला है भाई, तो आई तो क्या है? हैं? कहाँ गए बलवान हाथों पर्वत तोलणिया, अरे चोरी पड़ती धाक नहीं कोई सामी बोलणिया। बोलणिया। निर्भय, जिन कोई चीज रो भय नहीं हो, निर्भय। वे एक दिन माटी रे कण घोर गागरो गमकासी, ओढ़ण बहुरंग सीर शहरिया में रम। पण तिरिया कुण? तिरिया जका हुकम सिंह जी संत तिरिया। बात छोटी सी दृष्टांत है, आप चुटकुलो मत समझना, क्योंकि संत भगवान ने खुद ने माना है कि मैं संतन को दास, संत मेरे मुकुट मणि। मणि। और भगवान कहवे, मैं हूँ भगत के वश में, कोई देखो भक्ति करके, अरे लिखनी का मार्ग और लगी चोट काळजे खटके। यूं तो नीचे पड़े जणे लागे, पण रामजी रो नाम लागे जणे। हैं? नारद जी कोई महाराज हुकम जी सा, कोई चेलो बणायो। नारद जी रे तो अंटा चेला कमी बणे ही कोनी, बाकी बणियो तो कोई एक आधो कोई भोगनो खराब हो, वो हेठ चेलो बणियो। नारद जी रे चेलो बणियो, नारद जी के हेठ जी रे कईं औलाद कोनी, धन घणी पण औलाद नहीं। तो सेठ पूछ्यो, गुरु महाराज, थे रोज भगवान हूँ सैन रूप को बात करो, तो भगवान ने पूछो म्हारे औलाद है कि नहीं? नारद जी भगवान कने जान के, बाप जी, निठे एक चेलो बणियो म्हारो और बीरे औलाद कोनी। तो रमेश जी बताओ, भगवान ने पूछे भाई औलाद है कि नहीं? भगवान के, जा नारद, उण सेठ ने कह दे, इण जन्म में नहीं ना अगले सात जन्म तक तेरी कोई औलाद नहीं है। इण जन्म में तू हपना ही मत देख, अगले हात जन्म तक ही औलाद नहीं। नारद जी नारद सेठ से आर के, भाई भगवान तो आप बात की। सेठ भाई यो हेठो मेल्यो के भाई भगवान खुद ही कह दियो जणो तो हमें कुण फोरण आळो कुण? अब अठीनो नारद जी तो पाछा गिया परा, अठीनो कोई संत महात्मा के भाई रे म्हारे धूणो चेतन करो ने कोई गोबर री, गो गोबर री थेपड़ी दे तो भगवान भलो हीरको दे। ताके हूँ हेठोणी बारे ऊभी। अन हेठोणी के महाराज एक री नी दो थेपड़ियों ले जाओ। अन संत मुंडे निकाल दे के राम जी थने दो भले हीरका। अब अठीनो नारद जी, अब हेठ नगर सेठ हो, धन रो कमी नहीं। अब सोने रा पालणा में एक अठीने हीले, एक अठीने, और रेशम री डोरियां लागोड़ी। और नारद जी आया, देख इण घर में टाबर री किलकारी। हाँ, जन्म ही नहीं, हेठ कोई उधार लायो है, कोई पड़ोसी रा मांग लायो, कोई गोद लायो। सेठ ने पूछ्यो, सेठ है औलाद कठूं लायो? सेठ के भाई कोई महाराज दीनी थेपड़ियों हाटे। तो इणी माँ कुण है? के माँ तो आ ईज है। के मैं नी मानूं। के भाई संत महात्मा दो थेपड़ियों दीनी, इने आशा जागी ने दो लड़का होया। नारद जी भगवान कने जान के भगवान एक ही चेलो बणायो ने ऊ में थे मारे दरार पैदा करो। कोई तो हायो कोई? के क्यों? पहला थे की कहो कि हात जन्म में औलाद कोनी, हमें इणी दो औलाद कठूं आई? नारद जी भगवान कह रे, नारद मैं को दीनी, तो थारे अलावा कुण देवण आळो? अरे नारद मारूं बढ़कर कई बैठा है, मैं नी मानूं। नारद जी, अरे भगवान के तने मानणो पड़ी। के नी मानूं। वाह ठीक है, दो दिन बाद नारद आयो और भगवान पेट रे हाथ लगान के, नारद पेट दुखे मारो, हा निकल जाई। नारद जी के की करियो हावळ होए? के कोई जीवते मिनख रो काळजो लान दे तो मारो पेट नारद जी मृत्यु लोक में जान के कोई भगवान रो पेट दुखे, कोई जीवते मिनख रो काळजो दो। फिर कह्यो कि मिनख काळजो कुण दे? काळजो दे तो खुद रो जीव तो जावे पहला। हाँ। अठीनो हुकम जी सा वो संत आया, पूछ्यो, देवर्षि नारद थे अठे? के भगवान रो पेट दुखे ने काळजो चाहिए। संत रे कने कटारी छेड़ देन सीर पुरम के ले जा, फटाफट दे दे, भगवान रो हा निकल जाए। हाँ, बेगो जा। अब वो काळजो ले संतों वाळो नारद जी गया भगवान रे कने, भगवान के नारद मारो पेट हावळो गयो। नारद के भगवान थे नाटक करो, हमें ऊरो काळजो कटा दियो, हमें के पेट हावळो गयो। नारद भगवान के जा, उनके पाछो फिट कर दे। अब भगवान नारद जी जान के बाद संत काळजो तो पाछो थोड़ा जगह हाथों जूते फिट कर दो। फिट कर दो। संत के जा नारद, किसी पशुओं को चुगा दे, जीव को दिया हुआ दान हम वापस नहीं लेते। वो आगे काळजो ले जान नारद जी भगवान ने कहे, भगवान, वो संत के दियोड़ो दान हूँ पाछो कोलां। उण टेम भगवान कह रे, नारदिया, जको काळजा देवणी औकात राखे, वो बेटा देवणी औकात। बेटा देवणी औकात राखे। राखे। बाकी काळजो थारे कन को तो, थूं क्यों फिरण क्यों रो तो मृत्यु लोक में? या तो नारद मुनि करता फिरो। हाँ, थूं ही दे सकतो। उण टेम नारद जी कान पकड़े के वास्ते मैंने, भाई संत बड़ो है। तो महात्मा लोग लिखे, इस काया का बाग भाग बिन पाया नहीं जाता। वो संसार एक बगीचो है और काया रूपी फूल लागणो बहुत बड़ी बात है। लेकिन अबे गुमान करां, भगवान कुण देखियो? रमेश जी, भगवान किसी ने नहीं देखा। नहीं देखा। अठे बैठा देखा, बूढ़िया ने फूल भगवान कहीं नहीं देखी। एक काल्पनिक मूर्ति है कि भाई राम जी एड़ा, हाँ। विष्णु भगवान एड़ा, हाँ। एड़ा। पण बूढ़िया के भगवान कुण हो? मिनख रूपी भगवान है। नारायण रो नर बणियो और नर हूँ पाछो नारायण बणे जणो आवागमन। छूट जावे, क्योंकि परमात्मा रो अंश है आत्मा, और भजन करे जणा दाता खेताराम जी आळे जेड़ो जावे महात्मा, और पाछी परमात्मा में विलीन हो जावे जणा दाता आळे जेड़ो जावे ब्रह्म आत्मा। ब्रह्म आत्मा। हैं? जणा भगवान कुण देख्यो? ओ बोलण वाळो पुरुष, ओ ही भगवान है। बोलता पुरुष भगवान है कि अरे फलाण जी मिलिया, हुकम जी मिलिया, हुकम जी तो भगवान रूपी है। अने कोई भला आदमी हाथों कोई खोटो काम हो जावे नी, जणा बूढ़ गोवाणा कहे कि आदमी तो हकरो दिखता पण ई राम निकळ गो। राम निकळ गो। केवे कि नी केवे? अगर झूठी बात वे तो बताओ। हैं? जणो चित्तौड़ रे कने कपासण गांव है, बठे चैतन्य महाराज रा चेला होया ओंकारेश्वर जी। आज बूढ़िया कहे भाई कळयुग काळ में सत्य रियो ही कोनी। सत्य पांच जगह आज भी सत्य है। पांच जगह आज भी सत्य है। और आगे अगर आपने विश्वास नहीं है तो आप ये देखो भाई, महाराज बंडल मेले कणे तो तुमार कर लीजो। जान देख लीजो। हाँ, जान देख लीजो, पांच जगह सत्य है। चलो कवि भजन रे माध्यम से बतावे काई। अरे बैकुंठ में रेवण वाळो, बैकुंठ में कुण रे? भगवान। भगवान। और अपण काया में मारे कई, मारे हात आठ पर होया, आपने ध्यान कोनी, मारे सब काफी लोगों ने ध्यान है कि पगों बेईजे कोनी, ऊंचाण लाया। हात पर आठ पर होया, बेईजे कोनी। भगवान रे भरोसे गाड़ी पे है। लेकिन MRI कराई, नस नस रो ठा पड़ गयो। वो माथे रे कोई क्या करे? Tumour. CT scan. CT scan. CT scan कराओ जरा माथे री नाड़ रो ठा पड़ रमेश जी के की नाड़ खाली है की सही है। और ए हाड रा तीन बाल है, देखो ठा पड़ जावे भाई की टेम्परेचर कम है की में। सोनोग्राफी करे जणा ठा पड़ जावे गोभी रो हाक खायोड़ो, कढ़ी खायोड़ी, रायतो खायोड़ो। लेकिन आज तक डॉक्टर रा भाजी नी बता सकिया कि बोलण वाळो कठे है। वैज्ञानिक नी बता सकिया कि आवाज आवे कठूं है। आ जो बोलणी आवाज आवे, आ कठूं आवे। धड़कन रे माध्यम से बता सके कि आदमी जिंदो है या गयो परो, लेकिन बोलण वाळी आवाज नी बता सके। जण संत महात्मा लिखे, अरे बैकुंठ में रेवण वाळो, इण काया में रेवे कठे। मैं आपने एक दो भजन और चेतावणी सुणाऊंला, उण बाद में ध्यानदास जी री लावणी सुणाऊंला, गंगा मैया री लावणी सुणाऊंला, क्योंकि अठे री जगह है और जगह री माथे जगह री चीज ओप्या करे, फाबे। तो बड़े प्रेम सूं नेचो हुणजो, क्योंकि मैं पहली बार आयो सा, कोई भूल चूक वे है। हाँ। तो टाबर जाण माफ कर दीजो, टाबर नी जाणो तो दो टाबर बाप जाण माफ कर दीजो। कवि लिखे हैं, अरे बैकुंठ में रेवण वाळो, इण काया में रेवे कठे। अरे जाण सके ना जाणण वाळा, आया कठे सूं जावो कठे। अरे जाण सके ना जाणण वाळा, आया कठे सूं जावो कठे। अरे घर मायने चूल्हो जळे, अरे घर मायने चूल्हो जळे, वा बनी तो बारे नके। और सुनिएगा बात को गौर से। घर मायने चूल्हो जळे रमेश जी, पांच जणों रो खाणो बणावो जणो इतनी बाहर की एक कूड़ो छाणा लावो कि नी लावो? हाँ। पण दो दिन वो बेवड़ी रे मायने एक कूड़े भरे छाणे उन इतनी बाहर की पाणी रो ढिगलो हो जावे। ढिगलो हो जावे। जणा बूढ़ की लुगायां होमवार, बुधवार, शुक्रवार पाणी बारे। पर एक विचार करो कि इतनी की बाहर की और कूड़े भरे छाणे पाणी रो ढिगलो हो जावे। हो जावे। और कवि लिखे, घर रे मायने चूल्हो जळे, वा पाणी तो बारे निके, लेकिन अरे मसाणों में जळ रे लाकड़ा, वो राखेड़ो जावे कठे। अरे मसाणों में जळ रे लाकड़ा, वो राखेड़ो जावे कठे। ए बैकुंठ में रेवण बा पाणी तो बारे नके, लेकिन मसाणा में एक ट्रैक्टर ट्रॉली भरिया लकड़ा पड़े, पण पाणी रो ढिगलो हाव थोड़ो ही हुए। बा पाणी कठे जा? वो है सत्य। सत्य। और एक आप यूं लकड़ी, एकली लकड़ी बाळ दो, हऊ नी बळेला, भीनोड़ी लकड़ी जळेला नी, थोड़ो बायर में लकड़ी नी बळेला, लेकिन मसाणा में पळते मेह में दाह संस्कार कर दो, चलती बारिश में दाह संस्कार कर दो, फट ऊं आग नी पकड़ेला। वो एक दूसरो सत्य है। सत्य। तीसरो, कागलो यूं हाथ में रोटी खोस ले जाला, लेकिन कागोळ मेली में कोई थाली में कोई कमी रह गई वे, तो कागलो कने बैठ रही, पण थाली में मुंडो नी देला। तीसरो सत्य है। चौथो, गंगा जल में आज तक जीव नहीं पड़्यो, एड़ो कई पाणी में। चौथो सत्य है। और आज तक गंगा जल पाणी में चाहे भले किसी बर्तन में डाल दो, कदी बदबू नी मारेला, लील नी जमे। ए पांच सत्य है। जणा केवे घर रे मायने और कारीगर री करणी देख लो, कमठे रो काम करे कारीगर, प्लास्टर रो, बस सीमेंट रो, करणी केवे ने? करणी। कोई बड़ा कई दूजो कहे। करणी के? हाँ। करणी रे मायने कितो माल कटे? छोटी करणी में इतो ने मोटी में तो इतो। लेकिन करणी, कारीगर री करणी देख लो, उणमें माल कितो कटे, लेकिन उण करणी री, उण करणी री करामात सूं टरको टरको माल नखे। अरे उण करणी री करामात सूं टरको टरको माल नखे। ए बैकुंठा में रेवण वालो, बैकुंठा में रेवण वालो, इण काया में रेवे कटे? जाण सके ना जाणण वाला, आया कटे सूं जावां कटे। वाह भाई विनोद। और माता लोग लिखे, रमेश जी, कारीगर री करणी देख लो, उणमें माल कितो कटे, लेकिन उण करणी री करामात सूं हुकम जीसा टरको टरको माल नखे। हैं? नखे। के अर्जुन सिंह जी मकान बणायो, गणेश सिंह जी मकान बणायो, 1000 गठरा सीमेंट रा, तीन डरबा बजरी रा गया है, पण गया हुए करणी रा आधार। और भले लिखे घर मायने मटकी देख लो, उणमें पाणी कितो कटे। कटे। लेकिन उण मटकी री करामात सूं कुआं भर नीर नीठे। आज तक मटकी वालो पाणी नापियो है तो बेरा भरीजे। भरीजे। घर मायने कोठार देख लो, कोठार, हमें तो ड्रम है, पहला कोठियों रहती, उणमें धान कितो कटे। कटे। लेकिन उण कोठी री करामात सूं कई कुंटल धान नटे। नटे। नापियो के साल रा 8 कुंटल जीमो, कितना साल कितो धान गयो। हैं? और मंदिर मायने दीपक देख लो, उणमें तेल घी कितो कटे। कटे। लेकिन इण दीपक री करामात सूं पीपा पीपा तेल निकले। निकले। अखंड जोत जले भाई। चार पीपा घी जावे, जावे कटे? जावे कटे? हैं? तो आखिर में महात्मा लोग लिखे, अरे ओंकारे सर सतगुरु सरणे, ओंकारे सर सतगुरु सरणे, कई बात वो करी अठे। आया जको ने जाणो पड़सी, धरती रेवे अठे री अठे। बोलो गंगा मैया की जय हो। परमात्मा की जय हो। ओंकारेश्वर सतगुरु शरणे, कई बात वो खरी अठे। आया जको ने जाणो पड़सी, धरती रेवे अठे री अठे। आया है जको ने जाणो पड़ी। पण जागण में जाणो महात्मा लोग लिखे पाप झड़े और पीछे नहीं जाणो गोतो पड़े, आ बड़े। तो महात्मा लोग भजन रे माध्यम सूं बतावे के एक रमेश जी, हुकम जी सा, कोई जीव जंतु मरियोड़ो वे, आपे उणे कनू जाऊं, उणी बदबू आपे सहन कर सको? नहीं कर सको। 2 मिनट सहन नहीं कर सको। 9 महीना, 5 महीनों रो पिंड बणे, छठे महीने जीव रे मांयने सांसा पड़े। पड़े। 4 महीना भगवान करुणा करे, माथो नीचो, पग ऊंचा और भगवान मल मूत्र में याद करे, हे भगवान, एक पलक नहीं भूलूं, तू मने सेकंड नहीं भूलूं, तू मने जन्म बार दे। और भगवान जन्म दे और वो बच्चो मुठियां बंद, वां वां रोवे। अब देखो रोवे, वो रोवे नहीं, वो भगवान ने कहे, अब हुआ, मैं यहाँ तुम वहां, अब हुआ। फिर भी भगवान चेतावे, 2.5 साल रो बच्चो थे देखजो, नींद में कणी हंसेला, कणी मुळकेला, कणी रोवेला। जणे माओ कई के, ए मारे सोरे ने तो बेमाता हंसावे। हंसावे। बेमाता नहीं हंसावे। भगवान पूछे। जणे वो के याद है। और हमज पड़े, अने पछे के मम्मी। मम्मी। मम्मी के जणे के नहीं कमी, मम्मी माया नहीं के, मम्मी भूतनी नहीं के। जणे कवि लिखे, जौन है पर पींद नहीं, जौन है पर पींद नहीं, आग है पर खीरा नहीं, बरसात है पर कीचड़ नहीं, राजा है पर न्याव नहीं। न्याव नहीं। बाण है पर चाल नहीं रे, चाल है पर बाण नहीं। गुरु है पर चेला नहीं, चेला है पर गुरु नहीं। जौन है पर बींद नहीं। हमें हुकुम जी सा जौन बींद रे बिना तो जौन ही केड़ी वे। लेकिन हकीकत री बात, सीता जी रे स्वयंवर में सब जौना ले लेन आया। बींद राजा तो वही बणे जो धनुष रो खंडन कर सके। कोई के मूछ मरोड़ता, कोई करता श्रृंगार, कोई छाती तोणे उड़े उचके बारंबार, पण नेड़ा जाओ तो ठा पड़े। जौन है पर बींद नहीं, आग है पर खीरा नहीं। हिरण्यकश्यप खंभ तपायो, आग री लपटां निकलण लागी, पण उठे खीरो कोनी के चिलम खोंच दो। और बरसात है पर कीचड़ नहीं। गोवर्धन पर्वत भगवान 7 दिन अंगुली माथे ऊंचाई राख्यो। इंद्र 12 मेघ बरस्यो, लेकिन नीचे बूंद ही आवण दी। राजा है पर न्याव नहीं। द्रौपदी रो चीर हरण होयो, बड़ा बड़ा राजा महाराजा बैठा, पण उठे न्याव न्याव कोनी। कोई नहीं करियो। बाण है पर चाल नहीं। अर्जुन कने एड़ो बाण हो, लेकिन बावे किने हैंग काका भतीजा रा वहां में परिवार, और जठे चाल ही गाबा गोपियां लूटी उठे बाण कोनी। सुखदेव मुनि अपना आप ने महागुरु हमजिया, लेकिन पाछा राजा जनक ने गुरु करना पड़िया। और राजा जनक रे पोळ में रहता अष्टावक्र जी, उणरे कोई चेला नहीं है। जणो पाछो वो गर्भवास में भगवान कह्यो, तू कर आयो भूल मती भाया रे, तू कर आयो है। बोल भूल मती भाया, भूल मती भाया, अरे भूल मती भाया, क्यों भूल गयो तू देख रोम जी री माया, क्यों? हे माया के जाल में बड़ा बड़ा ललचाया रे, माया के जाल में बड़ा बड़ा ललचाया, बड़ा ललचाया, अरे बड़ा ललचाया। नहीं सुकृत कीना काम हरि गुण गाया, नहीं। वो तेरो साहिब पूछेलो, हिसाब बड़ो सस्ती से, तेरो साहिब पूछेलो रे, हिसाब बड़ो सस्ती से, बड़ो सस्ती से। आए को काल ले जावेला जबरदस्ती से, आए को काल ले जावे जबरदस्ती से। मन फूला फूला फिरो मगर मस्ती से, मन फूला फूला फिरो मगर मस्ती से, मगर मस्ती से, अरे मगर मस्ती से। आए को काल ले जावेला जबरदस्ती से। यो कौल भूल मती भाया। अरे क्यों भूल गयो तू, देख राम जी री माया। माया। अरे माया के जाल में पड़ा पड़ा ललचाया। अरे नहीं सुकृत कीना काम हरि गुण गाया। तेरो साहिब पूछेलो हिसाब। ए भाई, एक एक मिनट रो हिसाब। बता। एक भजन में कया करे, कहे दाना राम सुण ले प्यारा, हरि हिसाब पूछेला न्यारा न्यारा। अरे कंठ होठ चिप जासी थारा, अरे तू मालिक रे दरबार में कीकर बतासी नाकलियो। अरे ओढ़ भरम रो भाकलियो, नर गाफल में कई हूतो। हैं? तेरो साहिब पूछेलो हिसाब बड़ो तस। फिर भी बड़ा देवी सिंह जी कहे, तू सुकृत कर ले राम सिमर ले मुझी रे, तू सुकृत कर ले राम सिमर ले मुझी, सिमर ले मुझी, अरे सिमर ले मुझी, तेरा धरा रहे सब माल खजाना पूंजी, तेरा। अरे क्यों करता है अणरीत, तुझे क्या सूझी रे, क्यों करता है अणरीत, तुझे क्या सूझी, तुझे क्या सूझी, अरे तुझे क्या सूझी। ओ हंस काया ने छोड़ ठौड़ कर दूजी। ओ तेरा अंजर उठ गया तेरी ही बस्ती से, तेरा अंजर उठ गया रे तेरी ही बस्ती से, तेरी बस्ती से। आई बुखाड़ ली जावे जबरदस्त।